दिने बदल सेवा भाया सामके दिरो आशीर्वाद। हा, जांभळी कच। काय वेगो? जांभळी कच मग। म्हणजे वेगो काई? जांभूर टाइमेन आयचा। लार फळीर। हा। कोणी, काय कोणी केलं तो? हा। लार आये ते। कना? लार आये ते उन्हाळ्यात। कशेर पिरियड रचना? जनाई झिलकरी बणे कोनी जांभळी। हा, जनाई कोनी येते आम्हाला। म्हणजे? हा। जना पिरियड कशेरो र? जना फळीरो र, से फळीन चले गे ते। सोयाबीनेरो र। हा, रेखा महाराज केरो तो, सोयाबीन काढेन चले गे भिया, टांडेम कोई छे, छवतरा लेलेन जाओ के लागो। आब के लागो से घर लोक छ, आओ के। पण आतरा कंजूस लोक छ, जको मन मालम छे फळी, सोयाबीन वा। असो छे नाय। मस्त छ। मौसम खराब छ। हा। हा? वा। हेट बेसो तो कीचड लागरोच। हा। ऊपर उठन उभरे तो थंडी लागरी छ। हा। पण वा। ये बापेर कार्यार माई। हा। बाप भाग्यवान। भाग्यवान। जे दन गो, हा। ओ दन बी थंडो। वा। जे दन आज कार्य छ, वा। ओ दन बी थंडो। हा। जेन कच थंडो। थंडो। ठीकच छ। तम महाराज लोक खूपच हुशार। म्हणजे पाणी पडो कोनी तो भाग्यवान कोचो, पडगो तोही भाग्यवान कोचो। काई कोचो? तमेन काय तमारो कामच छ। हानु छेई नाय। पण वा। सेन सुखी करनाको। सेन सुखी करनाको, सेन चिबाडी लगाड दिनो। कहा? हा। पण नाय। वा। ये सबन वा। एक नंबर छ। तांडो एक नंबर। तांडो एक नंबर छ। धार्मिक तांडो छ। तांडो पुरो। हा। माळकरी छ नाय। हा, कैलास महाराज कोनी। काई को? हा, मार बाप येतो जना सेर गळे माळे वेती भिया। वा। हा, खाण्यान पोयेन गेन से काढन फेक दिने के लागो। हा? अच्छा, अच्छा। का? हा, 10-12 लोक रे गेच। हा। हा। माईकला केरो ते बोले। काय करू रे? म्हणजे, हा, असं काई छे, आबई तांडो माळकरी छ, वा। पण एक नंबर छ। धार्मिक तांडो, आतेती ज्ञान शिकेलो। आतेती ज्ञान शिकेच। काहीतरी भूमी पवित्र छ तमारो जांभळी तांडो म्हणजे। हा, पवित्र भूमी। काहीतरी पगेर स्पर्श लागो छ। वा। कारण वो भिया के लागो आबाला। हा, हा। ये तांडे माईती, वा, वा। जे आता जर आबाला महाराज आयच, हा। ये अतरा महाराज जर निकळे हिये, वा, वा। तो जांभळी तांडेती। हा, ज्ञान मळ्या। जेन जांभळी तांडेरो, वा। आज नाम रोशन होच, वा, वा। केर भाग्येर माई छ। हा। करान के नाके, हा। मारी याडी भेने आची बेटी छ। हा। कारण बाई मनक्यारो, हा। कर्तव्य काहीच नाही। हा। बाई मनक्यारो तमारो हमारो काहीच कर्तव्यच नाही। हा, तू बाई मनक्याची, बाई मनक्यान शिकाणू। कु उठणो, कु मालकेन खपकाणो, कतरा नाईन्टी देणो, कतरा पाणी पिणो। म्हणजे मारायला शिकवू का या म्हणून ना? हा नी। हा? हा। नायक, हा। ये मारी याडी, वा। जगदंबा छ। कोणसी? ये बेटी जको। ये जगदंबा। ये जगदंबा छ। वा, आची छ। काई वेगो? लिया द्या। विजू भिया। काई? हळीच्या बॅग लिया। लिया नी पचा। हा, हे गोट आहे। ये जगदंबा छ। वा। हा? हा, जगेरो दम। ये तुळजा छ। हा, जगेरो दम येंदूर भरोसे। येंदूर भरोसे पर। हा, साटारो मुकड दम येंदूर भरोसे। येंदूर भरोसे पर। हा, सोयाबीनेरो मुकड दम येंदूर भरोसे। येंदूर भरोसे पर। मस्त छ। हा? हा। ये मेसकाईर अवतार छ। ये। ये? आची छ। आची छ। मेसकाई। मेसकाई। हा, दारू पिलेन आये तो कड पकडन मस्काई येच। ये छेई नायक। हा, तेरी। करण कच एक कडर माई। मन लगाल बाई संसारे, बाई संसारे। मन लगाल बाई संसारे, बाई संसारे। मन लगाल बाई संसारे, बाई संसारे। देवर मागो आवे तारे घरे भाया, तारे घरे। एन के नाके? फर्स्ट रामसिंग आणि इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक। धन्यवाद। धन्यवाद। वर के नाके? मना एवढी गाय त्रिभुवनात नाही। त्रिभुवनात नाही। मन तो चलचल छ, मन तो वितरित छ, पण ये मनेन लायवाळ तम हम छा। काई घाई गडबड वेगी रे बापू। मन लगाल बाई संसार, बाई संसार। किदी तो देव आवच। वा। न सेवा किदी तो? देव आई। हानु का काई? हा बे। हा? हा। पण बाई राम प्रेम उठ जाओ। बाई, जवाई ट्रॅक्टर वाला, जवाई ट्रॅक्टर वाला, मैना मोळी गवायाची। कोण क्यो? मला बाई मटी हवस ग, पोरगी उसवाल्या ल्या जायाची। जवाई ट्रॅक्टर वाला, मैना मोळी गवायाची। एवढी, एवढी उसवाला छे। हानो? एवढी बकरार धंदेवाळ छ। हा। ताते पिसाच। हमार कसं वेगळं आज? हा। बक्कळ हुशेती आहे हम। वा। जनार बारेन बी, हा, मार मेन झिलकरी आयो कोनी। हा। आबेर बारीन दोई भाई जोडीती लाय। हा। हुस किदी? हा। जागे पर रेगी। उनकी का? हा। बक्कळ हिम्मतेती। हा। आये पण हमार हिम्मत घसरगी। हा। हमेनच वाटरोच कसं पण हमार हम काय एखादी दोन जणा घरे लढाई मार रही है। हा। जो वाटरोच माते ना, हा, और ताप एगो करन काई कना के। हा। मन लगाल भाई संसार, संसार। लागत नाही। बाई मनक्या कर्तव्य काई छ? बाई मनक्या प्रभात जाणो, आंघोळी स्नान कर लेणो, 7:30 करनाकणो, आंघोळी स्नान कर लेणो, तुळशीन पाणी घाल लेणो, जाणताणी मालके। वा, वा। कोणी कोणी काई कोदेवर पगु पड लेणो। हावे। वसत जाणताणी। वा। मालके। पगेम बदडको पड जाणो। येती काई वचन आहे? हा, येती देव। आ? हा, येती देव पावच। येती? देव पावच। मालक म्हणजे काई छ? पती देव। मालक म्हणजे पती देव छ। हा। तमार हमार हिशेरो? देव। कती छेनी चा? हा, ये बेटो जको। ये बेटो जको मंडपे मायरो देव छ। हा, पण हानु कोनी हेरो। कु हेरोच? अब हानु कोनी हेरो। अब हेरोच कुपच। अब रामप्रेम बाई उठिये। उठच। माटी सुतो रेणो। वा। बाई किये। काई कच? उठनीये। उठनीये किये। हा। माटी हार ताकन सो जाव। पण सुडो कोनी किये। काई कच नायक? उठ किये। बाई कर्तव्य छेनी। हा नी। उठजो नी नायक। उठो नी नायक। दन दोपेर आवगोच। कनासी उठो छो। कनासी उठो छो। लोकुर शेर काम वेगे नायक। हानु केणो नी। केणो। तमारे बोलणो कतच। कसोच नायक। कत्ताणी सोचो। कत्ते ताणी छिते छाते पडे रोचो। दन दोपेर आवगोच हानु बोलो छो। उ छितो छातो के ना उलटे हातेती मेलच। अबेर याडी हानु केयनी नायक। आतेरी केयनी। अबे आतेरीच कोनी, कतेरीच केयनी। हा। ये जमानेम काई काम छेनी चा। वा। पेना रण्या काई उठन प्रभाती धासेर छेनी चा। वा। पेना एक बाटी कोनी मळी करन मार बाप दादा धासे। हा। पण आब काई छेनी चा नायक। हा। आ? हा। आठ दनेर एक दनेम कमाल आरे चा। वा। आंगडार दन रेगे कोनी चा। तार पगु पडच काई? घरे वा। अरे पगु पडच काई? पगु पडच काई को? पडच रे। मारला का लागो तू? हा। मारून विचार तू माईक। हा, तू आज ठाई टाइम घसरो तो कोंडी लगाडन जेती केरो छो। तार हाते साबण लागरी ती। आपका अबे ठाम घसे आलो 8 रोज काय तो। हा? तार वाया वेगो? अरे। वाया वेगो काय? बगर वाया ती करूच काय रे? हा ना, तेडो तेडो बेस रे काय, मूळ व्याधी काय केरो छे? वाया वेगो? आवा। फेरा फरे? फेरा फरून काय, बगर फेरा फरत लाय काय? धसाडन लाय आवडूच काय? हा। थांब रे बापू। ए, थांब रे। ए, बरोबर। अरे, ही सीजन झालं। हा, चालेल। हा। हा। म्हणजे, हा। तार गणे केरो भिया, तार वाया वेगो काय तो शेती कोनी केरो, लाडे ती केरोच। सावळो छिकेन। वेगो। वाया वेगो। वेगो। ठीक छे, केती वेगो? छोरी ती। छोरी कोण जात्या? जाधव। वा, काई एक नंबर जाधव छ रे भिया। हा। वा। का? पण वाया वियो। वेगो बाई, होईल, तू का लागरी ती? अरे कोनी रे भिया? जना तार वाया वियो। फेरा फरे? कोनी? फेरा फरो कोनी? बगरच फेरा धसाडत ले आया घर। हा, बस काय बोलू? हा, बस वाया वेगो। धोळी वेळी जुवान मुचे राणी वाया वेर छे। कमाल छे। हा। हा? हा। हे ना। वा हेगो। फेरा फरो। बाई आंग हेती क तू आंग हेतो? कोनी? मग, बाई घर वेती, मग बस स्टँड वेतो। सदर। हा, चालेल। ठीक। वायाच कोनी किदो तू। वाया वेगो भिया। हा। हा? तोन वायाम डाग दिने। दिने नी? दिने, दिने। तोन दिने। तार भाईन बी दिने। हा, दिने। कशान दिने? कोण दिने? तार भाईन कशान दिने? अरे मग मर फरक जाईन तुला समाज एकेन के दिने। अरे काय तू? भिया, हा। ठीक छ। ई केर जोड छ? ई जोड ई हाय। म धणी। हा। वो गोळणी। गोळणा कच बस। मन काय वाला? धणी गोळणा केनी? हा, धणी गोळणाच कच। हा, पण गोळणी कच। मन काय वाला? कहा? पण जोड छ रे भिया, जोडे शिवाय वेनी। ये पती आणि पत्नीर जोड छ, जेर माई जर तमेन किंमत कमालेरी हे याडियो, काशी जाणू लागेनी, हा, हा। पंढरपूर जाणू लागेनी, कती? मथुरा जाणू लागेनी। वा। अरे देवेर वळख जर करेर हे, तो देवेर जर किंमत जर कमायेर हे, वा। ये मंडपेर माई कमायेर छ। कतरे? ये लाख रुपया साडी पेरन काई समाज दिखावानी। वा। लाख रुपया गेना घालन। वा। येन कोई विचारेनी। येन कोई विचारेनी। केन विचार नाही। पण चरित्र। जेन चरित्र। वा। जेन हा, हा। कपाळे सौभाग्य छ। वा। जेन कपाळे टिको छ। वा। जेन लाख रुपया गेना घालन जो आजे ये मंडपेर माई। हा, हा। लाख रुपया गेना घालन जो। वा। सगुणाबाई तार गेना कतरा छ पूछे काई कोई? कोई पूछेनी। काई पूछो छ? 1.25 रुपया कुकू। हा। पण वसो जमानो छे। कसो छ नाही? आ परसेवाळी। परसेवाळी। हा। परसेवाळी मान। परसेवाळी? मान छ। पण छे नाही का आता? हा। पण बाईयो, वा। जे लाख रुपयार किंमत छेनी, हा। पण 5 रुपयार किंमत छ, हा। 5 रुपयार किंमत जर कमाय हेनी, हा तो। हमारे कंस करण के ना के, पोरान जाओ के ना, भिखारी घरो ते, पति मारो जाए देरी काते, पोरान जाओ के ना, भिखारी घरो ते, पति मारो जाए देरी काते। जगदंबा देवी की। बाई एवढी बोली काय? सेवालाल महाराज की। बापरे, थोडा कमच करेल तर लागरोच तमेन आबेर बारी। हा। काय छे? हा, बा। हा? काय आहे गो? जगदंबा देवी की जय। तार बापेर तम केवढी देखरी छो मासीयो? तम काई वाते करे नाही छो, भजन सांभळे नाही छो? कोई भजन सांभळे कोनी आहे? कसे नाही? वो बाई मन क्या? हा। कसे नाही पच नाही? बाई कसे काही देखे नाही। तम काही मत को नाही। हा। म काई वंदती भारी छेनी। वा। म वंदती काई उचपूर छे। हा, थोडा वेळ देख लिदी। हा। चालो, एक खिचडी। जेर माई ताकद छे याडियो। हा। जेती मुंडो पवित्र वे जावच। वा। जेती, हा, एकादी मुको हियो जबान खुल जावच। वा। ये जेर माई एवढी ताकद छे। वा, वा। पण तम जे किदे कोनी, तमेन काईतरी सेवाभायार सोगन छे काई तो। हनु वाटरोच मन। हानु माटी मनक्या बोलेनी। कोण बोलच? बाई मनक्या बोलच ना, माटी मनक्या बोलेनी। का अतरा कटाळो छ? हा? बाई मनक्या बोलेन लगा। हा। ठीक छे माशियो। हा। वात कररीच नी तमे? हा। एक बार असो जय करो। वा। डबल बेसो, आकर मत बेसो। कोण? फेटेवाळा मार सासू। हा। तम पर केरी छू। और डोकरा आत बेटो जेती जारी कोनी। हा? तम बी याडी। कोण? तम एकटी उठो बी आबा। हा। माय। ए मा। हानु बोलेनी। दोई हात ऊपर करो, एकच बार जय करो। दोई हात ऊपर करन, होटो मुंडो फेरन घर न जावा। हे घर न मत जा। हा। असो जय करो छो कोनी? वा। खरो खास। हा, हा। आपणो पावर तन दका देणो। वा। नी तो मारो वावर आबज याचा ना कोतो। हा वे। हा? करत जय। जगदंबा देवी की। बापो। छे नाही। हा? तरी छे। देखला। आप काई करू? देख रे, संख्या ज्यादा तमार छ। के? कमी छ हमार। हम पण आजी एक बार चान्स लिया। कती संख्या ज्यादा, तम आळसी छो। हा। गोदडीम सो, तम सो छो। रांधन हम घालाचा पण हम लार जपाचा। देख नी आप। कहा? असो जय करो चर। वाह। सगुणाबाई स्टेज छोड देणो। हेगी तार टाइम। हेगी? ठीक छे। सेवालाल महाराज की। ये है तो का दम। रांधन तम घाली, वो घाला तो बेन। कमान हम लाए नी। आयती चपाती कोई लाटत। नाही, थांब, अतरा मत मी बोलो। हा। ये सेवालाल महाराज की जय। वाह। यही जय। हा। मार सामने काढ तू। हा। हा, हा। हा। यही जय किदे। हा। यही जय किदे। हा। अन तार साडू का मुंडो बंदे बदक। का बाहेर येऊन जायचं तू? हा, ऊच केरो। कारण टाइम हेगी कच मार। हा, हा। अतरा बोलू छू, मार कार्यक्रम आता रजा लेलू छू। छोड जाईस, भूल जाईस, फेर आईस। भागे, भागे। जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।